साईं मुंहिंजा कुरबदार किरड़ उतरादी एम अकरम एम असलम उतरादी जो सुहिणो इंतखाब आहे दीदार शाह जो नज़म। अजायो करी थी बहानू वबा जो मगर को मिलण सां मरी कोन वेंदो। पुराणनि खतनि खे पढ़ी 5 भेरा टपाली तो पोड़ो अचे यादि तोखे। समाणी वई जो डिगो क़ैद खानो पुरे तार लोड़ो अचे यादि तोखे। हुस्न जे अचानक हने मां किरी हुई जवानी जो घोड़ो अचे यादि तोखे। अगुणे मिलण सां अखियूं थी मिलाई पुराणो विछोड़ो अचे यादि तोखे। हू यादूं ऐं हीउ ॾिस ज़मानो वबा जो मगर को मिलण सां मरी कोन वेंदो। छने में अकेली डिघा वार छोड़े छने में अकेली डिघा वार छोड़े वणनि सां लुॾण जो अजायो थी सोची। पखियुनि जे परनि जो डिघो पंध आहे उन्हनि सां उॾण जो अजायो थी सोची। चपन जे दरिया जो परे आ किनारो सुकी में ॿुॾण जो अजायो थी सोची। ठिकर थां वांगुरु भॼी भोर थींदी पत्थर सां कुॾण जो अजायो थी सोची। असर तो ते आहे को आनो वबा जो मगर को मिलण सां मरी कोन वेंदो। अजायो करी थी बहानो वबा जो मगर को मिलण सां मरी कोन वेंदो।